चल। जय जोहार संगवारी हो, मैं हूं कृष्णा और आप मन देखत हा केएस जगत ब्लॉग। संगवारी हो, आज मोर नवा वीडियो में आप सब झन के स्वागत है। आज मैं आप सब कोई ला एक ऐसा गायक कलाकार जग मिलाना चाहत हूँ, जेकर पहला ही गाना वायरल गे रहिस हे और वो 2-3 साल पहले ही आ रहिस ओकर गाना हर। तो चला मिलाहूँ और जानब वो कब ले चालू करिस हे गाना गाए ले और कलाकारी के क्षेत्र में कब आइस हे। तो चला मिलथन वो कलाकार जा। जय जोहार भौजी, मोर यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत है। जय जोहार। तो भौजी, आप मन पहले आप मन के परिचय बता देव मोर दर्शक मन ला। मोर नाम कौशल्या है और रघुनाथपुर में रहथों। और रघुनाथपुर में। तो आप मन के जो पहला गाना वायरल गए रहिस, बाहर खेले जाबो ने जगुर लिहा मोला। हाँ। ये गाना ला आप मन लिखे रहा कि भैया लिखे रहिस? नहीं, तुम्हार भैया हा लिखे रहिस। भैया लिखे रहिस। हाँ। तो भौजी दू लाइन सुना देवा। ने जी अगुर लेहूँ तोला, बाहर खेले जाबो ने जी अगुर लेहूँ तोला, अगुर लेहूँ तोला जी, अगुर लेहूँ तोला। बहुते दिन से सोचत रहेन कि गाना के शौक रहिस कि बनातेन, ऐसे सोचत रहेन। हाँ। लेकिन शादी से पहले नहीं उतना इसन रहिस बनाए के। हाँ। शादी होए के बाद सोचेन कि एको ठे गाना बनाए के देखतेन, ऐसे शौक रही। हाँ। तो एक ठो बनाए के देखेन पहले। हाँ। तो गाना नहीं चलिस, दुई ठो बनाए रहेन। हाँ। तेकर बाद में फिर ओकर बाद में बाहर खेले वाला ला बनाएन। हाँ। तो वह ठीक से चलिस। हाँ। तेकर बाद में कती वही जग से मोला डर भाव सब भाग गिस। अच्छा। बाहर वाला गाना ला गाएन, ओकर बाद में कती एकाक ठे, एकाक ठे बनाते आत हन। हाँ। तो भौजी, हाँ। आप मन गाना यहाँ ससुराल आए के बाद ही चालू करे हा कि ओकर से पहले ही गात रहा? नहीं, यहाँ ससुराल आए के बाद। अच्छा, ससुराल आए के बाद ही चालू करे हा, भैया साथ ही चालू करे हा। हाँ। एक ठे गाना अउ मोके सुनना रहिस भौजी आप मन के। हाँ। जे आप मन खुदे जेला लिखे होइहा, तेन ला, आपेच मन के गाना हवे वो ठे? मोर बनाल गाना नहीं है। नहीं है। हाँ। ठीक है भौजी, इतना टाइम दे बर। जय जोहार भैया। जय जोहार भैया, जय जोहार। आपके स्वागत है भैया मोर यूट्यूब चैनल में। आप लोग भी स्वागत है भैया। तो भैया, मोर दर्शक मन ला आप अपन परिचय बता देवा। जय जोहार भैया, मैं सुखराम आगरे, आप मन के छोटे भाई, रघुनाथपुर जूनापारा के रहवैया। तो भैया, आप मन के जो पहला गाना रहिस, वो बहुत वायरल गे रहिस। हाँ भैया। तो भैया, मैं ये जानना चाहत हूँ आप मन जा कि आप मन कहाँ ले सीखे रहा गाना बजाना? तो भैया, हमर गाना बजाना पहले हमन घरे से सीख ले हैं। घरे सीखत रहा। मतलब, एक आध महीना हमला सीखे में घरे टाइम लागे। हाँ, हाँ। ओकर बाद सीख ले हैं, तब फिर रिकॉर्डिंग स्टूडियो में गेन गाना गाए बर। हाँ। तो फिर एक दू ठे गाना गाएन, हाँ। तो वो गाना मन तो नहीं चलिन। हाँ। लेकिन फिर तीसरा गाना गाएन, हाँ। जेहर चलिस, ने जी अगुर लेहूँ मोला बाहर खेले जाबो। तो तीसरा गाना रहिस भैया? हाँ, वो तीसरा गाना रहिस। मोर जानकारी के अनुसार तो मोके लगत रहिस कि आप मन के पहला गाना रहिस जो हर वायरल गे रहिस। यही गाना में आप मन ला महूँ जाने चालू कर दे रहे कि हमरो पड़ोसी गांव में हमें कोई गायक जो इतना बढ़िया गाना गात हैं, जो पहला ही गाना, मोके लगे पहला ही गाना है कि इतना वायरल गइस है। का है भैया ना, एक बार, दो बार, तीसरा बार में कोई भी चीज प्रयास में लगे रही, हाँ, हाँ। तो कुछ ना कुछ तो सुधार हो ही जाथे। हाँ, ये। ऐसा नहीं है। हाँ। अगर आदमी करना चाहत है तो कुछ तो कुछ सुधार हो। हाँ। तो पहला नहीं तो दूसरा, लेकिन तीसरा में कुछ ना कुछ तो सुधार आइए जाना है, वही टाइप से। तो तीसरा में ही होइस। तो ये गाना ला आप मन कैसे जोड़े रहा? ने जी अगुर लेबे मोला, बाहर खेले जाबो, ने जी अगुर लेबे मोला। और ओमे अपन गांव के भी नाम दर्शाए दे, अपन पारा मोहल्ला, सबे झन के, सबे कसन जोड़ जाड़ के। अरे भैया, का होइस ना, दिमाग में पता नहीं किस गाना है, आपे आप छाए। अच्छा। मैं खुद नहीं सही पाए कि ये गाना हर चलही कि नहीं चलही। हाँ। लेकिन एक ठे मनोरंजन के चलते बनाए रहेन ओला मैं। हाँ। लेकिन मोके इतना नहीं रहिस कि गाना ह चलही कहिके। हाँ। लेकिन अब कोन जाने कि अब कोन गाना कोन ला कहाँ तक पहुँचाए देही। हाँ। गाना में कोई वो नहीं है। त भैया, गाना मन ला आपेच मन लिखथा कि ककरो जगह लिखवाथा गाना मन ला? गाना मन ला मैं खुद लिखथों। अच्छा, खुद लिखथा। मैं खुद लिखथों, मैं खुद गाथों। हाँ, खुद गाथा। भैया, आप मन अभी तक कतना गाना गाए चुके हो? गाना तो बहुत गाए चुके हूँ भैया, लगभग 50-60 ठे गाना हो ही गइस हे। 50-60 ठे हो ही गइस हे। तो भैया, महूँ के सुनाए देता एक आध दू ठे गाना। तो भैया, कौन गाना सुना? गाना तो बहुत ज्यादा हो गइस हे। कुछ गाना में याद नहीं है, आप मन के जो पहला जे गाना में आप मन फेमस होए हो, वो गाना मोके सुनना है। ने जी अगुर लेबे मोला, बाहर खेले जाबो, ने जी अगुर लेबे मोला, अगुर लेबे मोला जी, अगुर लेबे मोला। ने जी अगुर लेबे मोला, बाहर खेले जाबो, ने जी अगुर लेबे मोला, अगुर लेबे मोला जी, अगुर लेबे मोला। ये वाला गाना रहे। बहुत ही बढ़िया भैया। जब भी ये गाना कहूँ ला बाजथे ना, त मोर तो तन मन ह नाचे ले शुरू कर देथे। गाना चलिस भैया, एक समय में गाना ह चलिस। यहाँ नहीं भैया, बहुत जगह चलिस हे गाना, बहुत जगह जहाँ। ओकर बाद फिर आइस तोला झोले बिना कीरा पान नहीं छोड़ो, ओहर भी चलिस। फिर कोचई साग लकरा में बड़ा मजा आए, ओहू ह भी चलिस। अउ भाग जा रे भूत मरघटिया में सूत, हाँ। वो गाना भी चलिस। मतलब ओकर बाद में लगातार हे आप मन के गाना ना, एकर बाद में 2-3 साल गैप। ओकर बाद में फिर गइस, आइस वाला एक ठो जंतर मंतर धरे हे भारी, लगे हे भाई तोला बीमारी। अच्छा, तो भैया, ये गाना मन ला आपेच मन खुद लिखथा कि ककरो जगह लिखवाथा? ये गाना ला मैं खुद लिखथों भैया, खुद अपन गाथों। अच्छा। मतलब एक दू ठे ऐसा गाना है, कोई दूसर देन है। अच्छा। नहीं तो पूरा कंटिन्यू गाना मैं खुद लिखे हूँ। आपेच मन के हिसाब से गाना। हाँ, मैं खुद गाता हूँ, मैं खुद लिखता हूँ। हाँ। अपन हिसाब से बनाता हूँ मैं। हाँ। और ओकर बाद अभी फिर चलत हे एक दू ठे गाना। अभी आप मन के तत्कालिक में कौन सा गाना ऐसे भैया जो बढ़िया चलत हे? अभी तत्कालिक में चलत भैया वो वाला है, खेखा रखे चुरुम चारम लखा रखे झोर। अच्छा। एको रात रहते सगा मया पाते मोर। अच्छा, त ये गाना ला आपेच मन लिखे रहा? एला मैं खुद लिखे रहा भैया। आपेच मन के स्टूडियो भी हवे? हाँ, स्टूडियो है हमरे। आपेच मन के हवे ना? सुखराम भैया, हाँ। आप मन ला, आपके जो श्रोतागण है, आप गाना जेमन डेली सुनथे, ओमन आप मन ला कहूँ प्रोग्राम दे बर नहीं बुलाए रहे? प्रोग्राम दे बर तो बुलाए रहे भैया। अच्छा, तो आप मन ला कैसे लागिस जब पहला आप मन ला मिलिस प्रोग्राम, आप मन के दर्शक मन बुलाइन आप मन ला कि हाँ सुखराम भैया ला हम बुलाई अपन जगह में प्रोग्राम दे बर, तो आप मन ला कैसे लागिस कि आप कुछ जान शेयर करा हमरो जन, आप मन ला कैसे लागिस? प्रोग्राम तो भैया मिलिस तो बहुत अच्छा लगिस। हाँ। मतलब मेहनत करें और, हाँ। मेहनत के फल आज हमला मीठा मिलत हे। हाँ। ये टाइप से लगिस। हाँ। और फर्स्ट प्रोग्राम मोर सूरजपुर में रहिस। सूरजपुर में। हाँ। सूरजपुर से फिर दो तीन ठो प्रोग्राम और करने थी। हाँ। आप मन के का नाम है, एक ठे टारी साइड। अच्छा। हाँ। अभी भी तो आत होही आप मन जब फोन कि भैया यहाँ प्रोग्राम देना है सब। हाँ, आथे। प्रोग्राम आथे। मतलब साल भर में एक ठे दू ठे प्रोग्राम इससे हाँ, हाँ। होने तो सब ला अटेंड कर पाथा कि नहीं कर पा? ज्यादा नहीं है, एक दू ठे परसेंट के ज्यादा नहीं करो। अच्छा, आपेच मन नहीं कर पा, है ना? हाँ। तो भैया अउ भौजी, आप मन के अभी जो ट्रेंडिंग में चलत हे ना, वो गाना ला मोके दू लाइन सुना देता। खेखरा के चुरुम चारम लकरा के झोर, एको रात रता सगा मया पाता मोर। खेखरा के चुरुम चारम लकरा के झोर, एको रात रता सगा मया पाता मोर। आए दया मोला सगा झिन मारा जोर, तुहर परा जान जही मती जही सोर। जाए दया मोला सगा झिन मारा जोर, तुहर परा जान जही मती जही सोर। खेखरा के चुरुम चारम लकरा के झोर, एको रात रता सगा मया पाता मोर। खेखरा के चुरुम चारम लकरा के झोर, एको रात रता सगा मया पाता मोर। सुखराम भैया, आप मन जब मिल के मोके बहुत अच्छा लागिस। हाँ भैया, महूँ ला बहुत अच्छा। इसने मया दुलार बनाए रखिए हमर जगह, हमर दर्शक मन जगह। हाँ भैया। जी, जय जोहार। आप मन जग मिलके मोला भी बहुत बढ़िया लागिस। हाँ, ठीक है। जय जोहार, अब जय जोहार, जय जोहार। तो संगवारी हो, आज के वीडियो बस इतनी तक। मया दुलार बनाए रखिया और नावा होइहा ते मन चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, काबर कि यही जैसे कलाकार और गायक मन सब्सक्राइब करिहा, लाइक, शेयर, कमेंट जरूर करिहा। यही जैसे गायक कलाकार मन और मौका मिले आप मन ला वीडियो दिखाए के, ब्लॉग वीडियो। और भैया बीच बीच में इसने वीडियो आप मन ला दिखाते रही। हाँ, तो अब आज के वीडियो इतनी तक रही। जय जोहार, जय जय जोहार, जय छत्तीसगढ़।